अब जान जा कि तोहरा बिना एको पल रहे के मन नहीं के करत। सचो कहताड़ा? हमसे बियाह कल कैसे कली? मनावे के पड़ी सबके ना। तब सबके ठिका ले बानी हम। हमेशा उल्टे बोलत रहेला। ना करबो ना तो देख हम लेके भाग देम तो क्यों कुछ कह नहीं पाई हमार। तोहर बाप के डर नहीं के हमरा, ई जान ला तू। हम तोहरे बिना ना रह पाएम त ना रह पाएम। तो हम कहाँ रह पाए? हम कहता नहीं का हम रह पाए। तो का लोग के मुंह देखा तड़को लोग का कहीं कैसे का करे के बाटे। एक बार बाबूजी से आके हाथ मांग लेता त का दिक्कत? हां तोर तो बाबूजी कहीं के आवा ले जा हमारे बेटी के हाथ ना बियाह करके ले जा, इतना आसानी समझा तड़ तू। हां तो तोरे से लफंगा के अपन बेटी दी कहनी कि कुछ नौकरी कला कोनो काम धाम करत उ त मन लागेला ना। तो जोन मन लागेला तोने करे दाना कली आवा। अरे ई का मतलब तारा नहीं खेलब कर। ए मुड़िया लौकी तब न पता चली कि माने के बैठल बेटा। हम जानी कि भूत ह। डंडा ले कल बार बता सांप मारेला भूत लौकता नहीं के। असल सांपों से बढ़ के बारे से तोनी के हम वजह से कबे से ही जानता नहीं कि भूत ह भूत ह। हां तू लड़का में जे बैठल जरूरी बाटे। देखला फुलवारी बैठल लोग आवेला घूमत घामत लाज शरम मन एकदम घोर के पी गइल बाड़ लो। कहीं तू चैन से बैठे नहीं देला जाता नहीं बैठा तू ही। हम काहे के बैठी हमरा लगे बाटे जे हम बैठी उम्र में हमर बैठे वाला बाड़ा तू एकदम उहे ए उहे का बाड़ा साला हमरा उम्र में रहते साला त बने का कहीं साला हमरो एगो रही त कता सही में बैठती साला कुकुर कहीं के। अरे चला रे बा गड़िया हिलत का है बड़ी माई आदमी लगते नहीं थे गाड़ी का हिलत। अच्छा हाथ लौकल बा हाथ लौकल बा। ए हाई कपड़ा ऐसे काहे बाहर रखले बाड़े मर्दे के लेकर चल जाई तब। अरे माई रे हसला ए तू का करत रहो त तू का करता रहे जिया? हम तो अपने काम से आइल बने जा। ये काम बा ये काम करता तू सारे ओरे से देखनी हां कि हई गड़िया ऐसा ही हिलत त हमरे बुझाइला कि भूत उत बा कारे डरे आवत ना रहनी हई कपड़वा देख के आई नहीं कि कोन लेके चल जाई तब। मोर चांस ना रह देब हमके चांस से त हमरा हई देतनी जहां जातनी ओही जे तू आ जात रहो। त गाड़ी में कपड़ा पहन के बैठल जाला कि बिना पहनले बैठल जाला ले चला कुकुर का एक रात बाड़े थी कौना के बेटी है रे बाबूजी का नाम है? चल रे जे चल चल जा बाबूजी का नाम है? ओसे का करे बताओ के का करे के बस सारे कटाई बैठ जाता लो सारे कुकुर कहीं का साला बाप रे बाप। हेलो लव यू जान। हाँ सुनो ना जहाँ जहाँ जाता लेकिन ओइजा ओइजा बुढ़वा आ जाता। प्लान तो हमारा खतरनाक ही रहा लेकिन का कर ऐसा ऐसा जगह पहुँच जाता बुढ़वा। लेकिन सुनो ना एक और प्लान बनल बानी ओइजा बुढ़वा तो बुढ़वा के आत्मा ना पहुँच पाई। हाँ तो सांझे के 6 बजे। ओके ओके भाई लव यू। ला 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 ला। ये बाथरूम में मिला तो के असली प्यार के मजा बाथरूम में बा। एमे बुढ़वा त मोर नहीं आई तो मोर एकदम बस आताटे। तो बात के छोड़ और अपने प्यार के खुशबू में हवा खो जाए। चले के चल अच्छा केहू गइल बा। अच्छा इंतजार करत तले ले खिली खैनियो खा ले तनी। अरे बुझाता नु ई साला कोनो जाके वही में सूट गइल बा। अच्छा जगावे के पड़ी ना तो दिक्कत से बाटे। हेलो तनी जल्दी रहे। तनी जल्दी रहे तेजी कइले बा। ई तो बुढ़वा के आवाज ह। हाँ
ये साला जहाँ जाता नहीं वही जा जाता। अब का होई? यही में लुकाइल रहो, देखा कब ले जा खड़ा रहता। अब तो पकड़ा जाए तो फिर न पकड़ाई जाए फिर आना। हाँ और लोग बा प्रणाम प्रणाम प्रणाम। साला प्रणाम का प्रणाम। चल जय भगवान, चल भगवान तनी अरे माई ओ माई माई बाप। अरे साला लेडीज जेंट्स एके में बका आए आउ केहू नहीं खेलू ना। अरे बाप ओ बाप कौनो लागल रहा देख के तो सटक गइल। अब तब तो पता न केने गई तो माटी हो गई साला। इला भेड़िया वाला साला जन बारे से उठला पेट के बीमारी करवा दी है से में कहाँ घुसे के जगह बा बतावा। इस साला एक आदमी के जगह दू आदमी घुसल बा। हे भगवान हे बात चला खेते और चलते नहीं।